हाँ जी कि हमारे लड़की के शादी हो जाए। जे गरीब बाबू चाहेला कि 2-4 लाख में फरिया जाए तो 2 लाख बाकी रहे आ लड़का के बाप बड़ी लोभी वो कहता है कि सिंदूर दान तब तक ना होई जब ले पैसा रो क्लियर ना करो। सही तो खीस में आके लड़की के बाप कहता है कि दुनिया के अनमोल चीज तहरा के दिहले बनी हाँ जी आ 2 लाख रुपया बाकी बा तू हमारी इज्जतिये ले लेबो। तो कहले कि क्या दिए हैं तू है लड़की के बाप कहता है का कहता रे कि बेटी दिहनी काढ़ी के करे जवा हो हंसे के नहीं थे बेटी दिहनी काढ़ी के करे जवा हो दहे जवा अब कलेब समधि जी बेटी दिहनी काढ़ी के करे जवा हो दहे जवा अब कलेब समधि जी खेत बेच के अपना लड़की के पढ़ौले बानी अब रौरा हाथ में देनी हनी हमारी इज्जत मत ली कि बेटी दिहनी काढ़ी के करे जवा हो कहे जवा अब कलेब समधि जी बेटी दिहनी लेकिन आपका नाम क्या है? अनु जी। ये दुनिया की सच्चाई है जो लड़का आज ले तिलक लिहले बड़े सो तो हमार बहिनियों ठीके करेली सही जब चाय समय पर मंगवा चाय ना मिली तो जवाब दे के विष्णु झा जी कहले रहली रोटी भात पकाई नाही मां जोग बरताना रोटी भात पकाई नाही मां जोग बरताना काहे की अरे दहेज देख के किनले बानी तहर के सजना दहेज देख के किनले बानी तहर के सजना दहेज देख के और का अगर लड़का कोनो आर्मी मैन बा हाँ जी तो बुलेट खाती जरूर उसे ले सही 5-10 लाख में ये मंजूर हो कि बुलेट जरूर चाहिए। लड़की कहते कि हमारा से चाय मांगो तरह आई जौन गाड़ी पर घूमत और हमारे बाबूजी खेत बेच के दिले बड़े हमारा से ऑर्डर ना पप्पे हमार दिहले आवे जाए के सधाना पप्पे हमार दिहले आवे जाए के सधाना यही से कहतनी दहेज देख के किनले बानी तहर के सजना दहेज देख के किनले बानी तहर के सजना दहेज देख के बेटी दिहनी काढ़ी के करे जवा हो दहेज कलेब समधि बेटी दिहनी काढ़ी के करे जवा हो दहेज कलेब समधि लड़की के बाप बड़ी रिक्वेस्ट से कहता रहा हाँ बड़ी सुंदर लय बजावे लो कबो कबो जनिती जे जारल जइबू जनिती जे जारल जइबू आग में दहेज के पाप नाही करती है बेटी ससुराल भेज के पाप नाही करती है बेटी ससुराल भेज के पाप नाही करती बेटी दिहनी काढ़ी के करे जवा हो दहेज कलेब और का दुनिया के अनमोल चीज रौला के दिहले बनी हाँ जी तब हमारी इज्जत काहे जाए देतनी काहे पोसल पिजड़वा के उड़वनी चिरैया उड़वनी चिरैया हो उड़वनी चिरैया
हमरा बड़े भाई का आशीर्वाद मिलल। दूसरा पुरस्कार दिनेश भैया, दिनेश लाल हलवाई जी, जिला परिषद प्रत्याशी भभुआ। पोसल पिजड़वा के उड़वनी चिड़ैया, उड़वनी चिड़ैया हो, उड़वनी चिड़ैया। अब जनी मांगी कुछ परदानी पैया, परदानी पैया हो, परदानी पैया। जौन जुड़ल बनल दे दी हनी। हाँ जी। पंखा कूलर टीवी गोदरे जवा हो, पंखा कूलर टीवी गोदरे जवा हो, कहे जवा अब कलेब समधी जी। पंखा टीवी गोदरे जवा हो, कहे जवा अब कलेब समधी जी। और का जखमी जितेंद्र भागी एगो गीत के आदेश आइल बा स्वामी जी के ऊपर। ये भारत देश के ही नहीं सनातन को मानने वाले सभी के लिए, हमारे लिए, आपके लिए एक महान संत हमारे गुरु महाराज जी और स्वामी जी खातिर आदेश आइल बा। हम जरूर सुनाई ये गीत के बाद एक लाइन बा जी महाराज। अच्छा अच्छा अच्छा। और ये धरती पर बड़ी